कोनी येतो। आपणो आवडा मोटो बलाढ्य योद्धा आपणे समाजे वास काई करन गो ई आपणे पपुऱ्यान आज इतिहास मालम कोनी येतो। पण 10 वर्षे ढैती आपण देखरे छा, 10 वर्षे ढैती नायक काशीनाथ भिया करन गोर सेना गोर शिकवाडी रे आपणे समाजेम काईतरी भोग लगायरो कार्यक्रम चालू किदे। प्रत्येक तांडा तांडा फरे, प्रत्येक मलक मलक फरे आणि प्रत्येक तांडेम दर मंगळवारे जाजान सेवा भायारे भोग लगायरे कार्यक्रम स्टार्ट किदे, चालू किदे। जना आपणे समाजेन कधीतरी मालम पडो की सेवा भाया आपणे समाजेरो काईतरी दाता छ, आपणे समाजे वास काईतरी करमेलो छ। तो ई जना आपणे समाजेन कडे लागो, जना आपण कतेती तरी सेवा भाया करन ओळख हे लागी। आपणे लोक जे पहिले गोर केते ते की ये गोर छ। आप गोर केनी, आपणे आय म्हणजे जय सेवालाल कच। कोई भी गोर देखो तम, जेक तेक साथ आपणेन गोर केनी, अब जय सेवालाल कच, का की आपणी आपण ओळख निर्माण कर लिदे छा की आपण भी समाजेम कधीतरी आपण एक योद्धा वेतो, पण वोर इतिहास कधीतरी गपो हेतो, वो इतिहासेन भार काढेरो आपणोच काईतरी लोक किदे छ। कारण आज आपणेन एक व्यासपीठ तयार वेगो न आपणे समाजेन कधीतरी इतिहास मळगो। तो देखो आपण काई कराचा आज जीवनेम जर देखे तो आपणे पपुऱ्या पहिले साटा तोडते ते, काई भाटा फोडते ते, काई मजुरीच करते ते। आज आपण देखरे छा वसंतराव नाईक साहेब 11 वर्ष मुख्यमंत्री रेन गे आपणे समाजेरे। आज कुणसे स्थितीम हेते? वो टाइमेन आपणो समाज एकदम गरीब समाज हेतो, वो टाइमेन वसंतराव नाईक साहेब मुख्यमंत्री हे चले गे। पण मुख्यमंत्री हे नंतर आपणे समाजेन एक वो आचो काम करन गे की आपणे समाजेन आरक्षण देताडी गे। आज तमेन मालम हे, 1871 मा आपणेन क्रिमिनल ऍक्ट लागू हेतो। क्रिमिनल ऍक्ट म्हणजे आपणेन एक स्वातंत्र्य मळो 1947 न आणि आपण जेलेम हेते, वो टाइमेन आपणे पर क्रिमिनल ऍक्ट हेतो। पण क्रिमिनल ऍक्ट रेर बाद भी आपण जेलेम हेते न ये लोक जेको स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्य मनारे ते, आपण जेलेम हेते। तो आपणे परती 1952 मा आपणे परती जो गुलामीर जो ई छ डाग, वो 1952 मिटा गयो, म्हणजे 1947 ते 52, 5 वर्ष आपण गुलामीम हेते। वोर नंतर आपण गुलामीर भार आये। तो ई जर कोई किदे हे तो ई वसंतराव नाईक साहेब किदो छ। आणि वसंतराव नाईक साहेब एक आजी किदो की आपणे समाजेन कधीतरी सुशिक्षित हेरे छ आणि येनून कधीतरी लाभ मळेन चाय करन आरक्षणेरो मुद्दा भार काढतानी आपणेन आरक्षण मळा दिनो। पण आपण देखरे छा आरक्षणेम आज कतरी जात वेगी, आरक्षणेम आज घुसखोरी वेगी। आज पहिले शिकते ते कोनी, सारी अंगठा बहादूर हेते। वो टाइमेन आरक्षण हेतो, आज आरक्षण छ पण शिक्षण छ, पण आज घुसखोरी वेरी छ। आज आपणे पपुऱ्या पर संस्कार पडरे कोनी। आपण आज मलक मलक फररे छा, तम MP ती आता महाराष्ट्रेम आये तो महाराष्ट्रेरे MP म जारे छ, कोई गोवान छ, कोई मुंबईन छ, कोई पुणान छ, का छ आपण पेट भरे वास जावा छा, पण आपणे पपुऱ्यारे भविष्य आपण देखते कोनी। ओनुरे शिक्षणे सामू आपण दुर्लक्ष करा छा। तो मारी याडियो, मारी भेनो, आज आपणे समाजेम मारे एक मित्र वेतो, तो वोर बाप हेतो, तो वोर बापेर कहाणी मन मालम छ की वो बापेन जेको म पूछो की भ्या, तमार तो दी पपोऱ्या छ, पण दोई पपोऱ्या एक वकील छ, एक वकील छ, प्रतिष्ठित वकील छ पुनान, आणि एक वरोज भाई, वोरेच घरे माई काई छ, दारुड्या छ, दारुड्या छ। तो म हानुच गोर सेना गोर शिकवाडीरो म एक चळवळी कार्यकर्ता छू, गो पुनान अन वोनून पूछो की बापू, तमार तो एक पोऱ्या वकील छ, बडो मोटो नाम छ, पूरे महाराष्ट्रेम फेमस छ। वो तो बहुत आपणे समाजे वास लढच, झडच, समाजेरी व्यथा मंडा, आपणे समोर जर काई लेतानी आये तो सारी सॉल्व करतो रच। आणि एक भाई, एक पोऱ्या केतो तमारो बेवड्या छ। तो एरो मन थोडा तम केवो काई, काई वात छ? तो ऊ तो कोनी को मन, पण वोरो बेवड्या पोऱ्या आयो भार, मन बेटाडो। आणि मन पूछो, भाई, काई वात छ अशी की तू तार भाईर तो पूरो जगेम नाम छ आणि तू बेवड्या तमार जर घरमा आयो छू, तो आज दारूम दिकारो छी, बाप सुशिक्षित छ, तीन मजली बिल्डिंग छ। पण तू आज दारूम छी, तो आज तमार तीन मजली बिल्डिंग रेन पुना माई काई फायदो छ? तो ऊ पोऱ्या मन क्यो की भाई, मारो बाप आयुष्यम पूरो दारूम चलेगो, पण आब सुधरो छ। म दारू पीरो छू, पण मार बाप आब माळा घाल मेलो छ, मार बाप माळा घाल मेलो छ। पण म बचपणे जना नानको हेतो, जना मार बाप 24 तास दारू पीतो तो, 24 तास दारू पीतो तो। हम दोई भाई जेको मजूरी करते ते, जना मार बाप जेको हमेन जेको खायेन घरे टकडा कोनी वेते, हम झुपड़ाम रेते ते। रेवाळे कते रेते? मालखेडारे। हम झुपड़ाम रेते ते, हम मालखेडे माई झुपड़ाम रेते ते। ओ टाइमेन हम मजूरी करन जीवन जगते ते। मारी याडी रोज कामेन जावन, मारी याडी हमेन काम करन लावत जना हम खाते ते, अशी हमारी कंडिशन हेती। पण म को भ्या तू बेवड्या छी तो तू बेवड्या का वेगो बस? तार भाई तो वकील वेगो, तार बाप तमेन कुकर वकील बणा नाको? तो ऊ केव, बेवड्या केव मन की भ्या, मार बाप जना नानको म वेतो नी, म शाळाम जातो तो, मार भाई भी शाळाम जातो तो, हम दोई शाळा शिकते ते, पण मार भाई जो छ, ऊ मार बापेर कधीच सांभळो कोनी। मार बाप ऊन मार तरी ऊ शाळा छोड कोनी, ऊ शाळामाईच जातो तो। म को तू काई करतो तो? तो मार बापे आस म दारू लातो तो। काई लातो तो? दारू लातो तो। पण म को दारू लायेमाई काई फरक छ? दारू लातो तो, तार बाप दारू पीतो तो, तो तूच बेवड्या कुकर बणो? तो भाई म मार बापे वास जर दारू लेन गयो नी, तो दारू कशीक लगच करन म एक गुच्चल पहिले रस्ता पितानी आतो तो। हा? एक गुच्चल म रस्ता पितानी आतो तो, तो एक गुच्चल पीतो पीतो म्हणजे मन क्वार्टर नान लगो। तो म बापे वास तो एक क्वार्टर दो, पण एक क्वार्टर परत पितानी आतो। तो ऊ मन सवय जडगी, म शिक्षण छोड दिनो आणि म मार बापे सोबत म बेवड्या वेगो। काई दनेती मार बापेन वाटो की म जास्तच बिगडगो, कारण मार बाप सुधरगो पण म कोनी सुधरो। काई? मार बाप सुधरगो पण म कोनी सुधरो, पण मार भाई आज वकील हेगो। मार भाई म पालन पोषण किदो, म मजुरी किदो, म पिसा पुराय, पण मार भाई म वकील बणाय। म को पण तू भी सदर जातो तो। मार एक व्यसन हेतो की म मार बापे कंती व्यसन पकडो, पण मार बाप सुधरगो, मारती व्यसन पकडाय कोनी। तो एक रच घरे माई की संस्कार भी देणो याडी बापे पर रच। बाप वोन संस्कार जर वकीले सरको देतो, तो वो भी वकील बणतो। बाप वोन दारू लेन मेलो करन दारूड्याच बणगो। आज वकीलेन वकीलच बणेर हेतो करन दारू पीदो कोनी, दारू लेन गो कोनी। तो बापेन बोलतो तो की बा, तमार दारू म लेन जायवाळो कोनी, मन वकील हेर छ, मन आचो सुशिक्षित हेर छ, मन शिक्षण करे दो। वो बापेर पर प्रेशर नाको। आज बापेर सांभळो कोनी करन आज वो पर वो संस्कार पडे, आज सांभळो करन आज व्यसनाधीन हेगो। तो यासे काई आपणे संस्कार छ, तम जसे संस्कार पाड्यो, वसे संस्कार पोपऱ्या पडच। तो पोपऱ्या तो आज घडी सारी सुशिक्षित छ, आज सारी शिकरे छ, आपण जरी मलक मलक फररे छा, पण सारी शिकरे छ। तो ये वातेरो ध्यान रखाडो, मजबुरी छ, केरी मजबुरीती आपण गामो तांड फराचा, वर पर जावाचा, आपण काई आपणेन हौस छेनी की कती जायरो करन। पण कतीतरी आपणे पोपऱ्यारो भविष्य देखतानी कतीतरी आपणे जीवनेमी बदल घडायरो तरी प्रयत्न करते रो। बदल घडायरो प्रयत्न करते रो। कारण देखरे छा आपण खरोखरच रामधन केव की आज वाचमीनी कररे छा, 90% आपणोच समाज छ। पुरे जळगावेम जर देख्या तो 90% आपणोच समाज छ। पण कतीतरी आपणे पोपऱ्या वोच संस्कार पाड्या काई? आपण वाचमीनी किदे, पोपऱ्या भी वाचमीनी करेर हेणू काई? वाचमीनी माईती पोपऱ्यान कळेर हेणू की बाप काई कररो छ न म काई करेर हेणू। ई पोपऱ्यान आपण शिकवण दो। पोपऱ्यान कळे दो थोडाफार की तमार वास हम काई कररे छा। जनाच पोपऱ्यामाई आज बदल हेवाळो छ। कारण मुंडांगेरो भविष्य खूप खराब छ। आज जर देखे तो मुंडांगेर भविष्य जर विचार कोनी कर सको, अतरा भविष्य खराब छ। आपण का छा की आपणे सुधारणा वेगी, सुधारणा वी कोनी। आपणे कन आज झुपडा माईती आपण दी मजली बिल्डिंग भी भांद लिदे, दी मजली बिल्डिंग भांद लिदे, पण संस्कार कोनी रेगे। आज जर आपणे घरेम जर पहिले स्वयंपाक बणतो तो, तो आपण चार लोकून एक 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 कचोळी भाजी देते ते, देते ते कोनी? एकमेकेन देते ते आपण की मार घर जर काई बणो हे तो आपण चार घर तो चारी घर एक एक कचोळी आपण भाजी देते ते।